दिक्खो, साकी समझना होग कि असां सारे मतलबी आं, कन्नै में इसदा मतलब बुरा निं होना समझदी। मेरा मतलब, असां सारेआं तो अच्छाई दी उम्मीद करी सकदे आं। तां मिगी लगदा ऐ कि साकी सारेआं तो खरे बर्ताव दी उम्मीद बी निं करनी चाहिदी ऐ, कन्नै साकी अपनी सीमावां तय करनियां चाहिदियां ऐ, जिसगी लोक जानी सकियै। में एहो जेहा करने आह्ला आं, कन्नै में ओहो जेहा करने आह्ला आं। में ओहो जेहा नेईं गलांगा, पर में ओहो जेहा गलांगा। जे प्रभु ना गलांगे, में तां बी ना गलांगा। जे प्रभु गलांगे हां, तां में गलांगा हां। काश तुआकी एह् बी खरा लग्गे, पर नेईं। में तुं'दे गी कुछ गलांगी। जिसलै तुस सालां तो गलत रस्ते पर चलदे जाए दे ओ, अज्ज इत्थै इस जगह पर लोक बेहे होए हन, जित्थै तुसां उठी के गलाई सकदे ओ, सारे उद्देश्य कन्नै, आशय कन्नै, "एह् मेरे आस्तै ज्ञान दा वचन ऐ प्रभु दा, कि'यां कि में जानना चांह्दा हां कि प्रभु मेरे कन्नै रिश्ता चांह्दे हन, जानना हां कि प्रभु मेरे कन्नै गल्लां करना चांह्दे हन, कन्नै में एह् सब समझदे हां, पर मेरे अंदर कुछ करने दी हिम्मत निं होई।" कन्नै तुसां चो कोई मिगी इस आस्तै मशवरा दे, कन्नै तुसां बी इस हालत तो गुजरदे ओ, मिगी बस इन्ना करना ऐ, ओके, जानदी आं में, मिगी पता ऐ केह् करना ऐ। हल्ले बी तुं'दे गी इक हिस्से गी गलत तरीके कन्नै कम्म करने दी आदत ऐ। तां एह् गल्ल समझी लैओ, जिसलै तुसें सीमावां रखदे हन, कन्नै ओहो जेहा पैह्लां नेईं कीता, तां तुआकी उन्हां लोकां दा सामना करना पौंदा ऐ जिन्हां ने कदी नेईं कीता। में तुं'दे नै वादा करनी आं कि में उन्हां गी पसंद निं आंग, खास करियै जिसलै तुसां उन्हां तो सुनना चांह्दे ओ। वाओ! शुक्रिया। में जानदी आं कि में मुद्दे तो हटी गेई आं, पर में इंतजार करे करदी ही कि तुसां आई के मेरे को गलाओ। ओहो जेहा कुछ बी नेईं ऐ। डेव कन्नै में कदी बी, मतलब, जिसलै साकी कोई आपसी मसला सुलझाना होए, ज्यादातर वक्त तां ओह् मेरे कन्नै उलझे रैंह्दे हन। तां में निं एह् गलांदी कि, "ओह्, शुक्रिया, एह् सुधार मिगी खरा लग्गेआ।" ज्यादातर समें तां जिसलै में उस कन्नै कुछ गलांदी आं, ओह् बी ओहो जेहा निं गलांदा। तां ओह् बस, "ओह्, कुसै दी गल्ल करे करदी ओ? में स्पोर्ट्स चैनल ज्यादा दिखदी आं क्या? तां तुं'दा केह् मतलब ऐ?" पर असां दोवें कदें ध्यान दिन्ने आं, तुस उलझदे ओ, कन्नै प्रभु पर उसगी छड़ी दिंदे ओ, ओह् अग्गें बधदे ओ, कन्नै उसदा बुरा बर्ताव निं करदे, कन्नै तौले ही हालात बदली जंदे हन। जे तुस लोकां गी नेईं दसदे कि तुं'दी जरूरतां केह् हन, तां उ'नें गी पूरा नेईं करने दा दोश उ'नें पर नेईं लाई सकदे। चांद दियां जनानियां इशारेआं पर जीना चांह्दियां हन, पर मर्द ओहो जेहा नेईं करदे। उ'नें गी सीधियां गल्लां चाहिदियां न। आमीन। स्हेई ऐ। तां उलझना तुं'दी सीमावां बचांदा ऐ। में हुन इस कन्नै इक होर विशे पर गल्ल करना चांह्दी आं। ओह्दे बाद असां किनारेआं दी सिक्खेआ पर जांग। तुआकी अपनी जिंदगी च शामिल होने आह्लें तो बी चौकन्ना रैह्ना, कन्नै उ'नें कन्नै अंतरंग रिश्ता कन्नै बी। आमीन। साढ़े इक दोस्त इस हफ्ते डॉलर्स दे पैस्टर आए, कन्नै डॉन कन्नै शॉन क्लॉवर्स कन्नै ओह् इस जगह गी छड़ी के कनाडा चली गे। हुन जिसलै ओह् बाउंड्री पर पुज्जगे, तां उ'नें गी बाउंड्री लाइन दा सामना करना पौंग। कन्नै मेरे विचार कन्नै एह् साढ़ी परेशानी ऐ। साढ़े अल बाउंड्रीज तां हन, पर कोई बाउंड्री कंट्रोलक निं ऐ। दिक्खो, हर मुल्क दी सरहद पर हथियार आह्ले सैनिक तैनात रैंह्दे हन, कन्नै जिसलै ओह् कनाडा च जाना चाह्ने होंग, तां उ'नें तो जरूर पुच्छगे, "तुस इत्थै केह् करने आह्ले ओ? तुं'दा केह् मकसद ऐ? तुस किस उद्देश्य कन्नै इत्थै आए ओ? तुं'दा इत्थै केह् कम्म ऐ?" में तुआकी दस्सना चांह्दी आं, हर कोई जेह्ड़ा तुं'दा दोस्त बनना चाहे, कोई मकसद कन्नै निं होंग, कन्नै तुसां गी फौरन समझी लैना चाहिदा ऐ कि ओह् तुसां कन्नै जुड़गे जां तुं'दी पूरी जिंदगी चूसी लैंगे। में फिरी एह् गलाना चांह्दी आं कि असां गी कुसै रिश्ते गी पैह्लें ही समझी लैना चाहिदा ऐ। एह् बंदा मेरे जीवन च कुछ जोड़गा जां फिरी ओह् मेरा सारा कुछ चूसी लैंगा। हुन मिगी फर्क निं पौंदा। मतलब, में कुछ लोकां कन्नै जुड़ी जंदी आं, कन्नै उं'दी जिंदगी च मेरी अहमियत बस इक हैल्पर दी कन्नै रेही जंदी ऐ। कन्नै मिगी बुरा निं लगदा, पर में कुछ गलाना चांह्दी आं, एहो जेहा रिश्ता हमेशा टिके रैह्ने आह्ला निं ऐ। देर सवेर कुछ बदलाव तां आंग जित्थै ओह् बंदा तुं'दी जिंदगी तो घटांदा निं ऐ, बल्कि कुछ जोड़दा चली जाए। कन्नै तुं'दे आस्तै कुसै दी सेवकाई दे नजरिये कन्नै जुड़ना किन्ना बधिया होंग। उं'दी सेवकाई दे निर्माण च मदद करना, कन्नै उं'दे नजरिये गी पूरा करन च, पर देर सवेर तुं'दी सेवकाई, तुं'दे नजरिये कन्नै, प्रभु तुं'दे कन्नै जेह्ड़ा करे करदे हन, उ'नें गी बी उसदे बारे च फिकर होनी चाहिदी ऐ। ते एह् सिर्फ इक तरफा निं होई सकदा। जे होएआ, तां लोक तौले ही थक्की जांग। कन्नै मिगी अपना संदेश खरा लग्गा। पता निं तुसें गी लग्गेआ कि नेईं, मिगी तां लग्गेआ। तां ओह् हल्ले जिसलै उत्थै जाना चांह्दे हन, ओह् उन्हां तुस जरूर पुच्छगे, "तुं'दा उद्देश्य केह् ऐ? मकसद केह् ऐ? तुसां किन्ने दिन तक इत्थै रैह्ना चांह्दे ओ?" तां ओह् एही सवाल पुच्छगे चार जां पंज अलग-अलग तरीकेआं तो। बस दिक्खने आस्तै ओह् ओही गलती करदा ऐ, ओह् शायद उसदे पूरे सम्मान दी तलाशी बी लेई सकदे हन, एह् जानने आस्तै कि ओह् कुछ अंदर तां निं लेआए, कुत्थै कुछ छुपाया तां निं ऐ। कन्नै फिरी आखर च ओह् उन्हां गी खरा मसूस होंग तां ओह् मुल्ख च जाई सकदे हन। शायद साकी बी अपनी जिंदगी च आने आह्लेआं तो चकन्ना रैह्ना चाहिदा ऐ, खास तौर पर जिन्ना कि असां अंतरंग रिश्तें दी छूट देना चांह्दे हन। साढ़े दुखी होने दी सब तो बड्डी वजह ऐ कि असां सिर्फ बेवकूफ आं। खैर, यकीन निं हुंदा तुसां एहो जेहा कीता। खैर, जे तुस चुकन्ने रैंह्दे तां 3 साल पैह्लें ही एह् गल्ल समझी जंदे। ओ, यकीन निं होंदा तुसां एहो जेहा कीता ऐ मेरे कन्नै। जे तुस चुकन्ने रैंह्दे तां 3 साल पैह्लें ही एह् समझी जंदे। आमीन। शायद मसीहियां आस्तै सब तों बड़ी परीक्षा ऐ कि आखर च असां कुसै दे कन्नै रेहियै, कन्नै मिगी लगदा ऐ कि अस उस च हमेशा गलत रस्ते पर चलदे आं। सोचदे आं असां कदें दुनिया च सारेआं कन्नै बचदे आं, कन्नै उन्हां गी मसूस करांदे आं कि असां आपूं गी उन्हां तो बेहतर समझदे आं। एहो जेहा ऐ। असां उन्हां अध-पक्के मसीहां कन्नै वक्त गुजारदे आं, गप्पां कन्नै, लालसा कन्नै, अनैतिक कन्नै, दूजेआं ते मर्दां साथियां कन्नै सोना। कन्नै देखो, एहो जेही तमाम नदानियां। खैर, सारे जानदे हन, में बस मदद करंग, कन्नै उं'दी सेवा करंग। उन्हां गी मालूम ऐ कि ओह् सारे गलत करे करदे हन। तां इसी दिक्खो, कुरिन्थियो 5:9, में अपनी पिछली पत्री च लिखेआ, एह् कि शोशन करने आह्ले, इस मतलब, इस दुनिया दे शोशन करने आह्ले जां लालची जां फिरी अंधेर करन आह्ले, मूर्ति पूजा करन आह्लेआं गी संगत निं करना, कि'यां कि इस दशा च तुसां गी इस रक्षा चों, मनुक्खां दे समाज चों निकली जाना पौंदा ऐ। तां आभास होएआ कि तुसां दुनिया च कुछ बी निं छूह्ने आह्ले मसीह बनना चांह्दे ओ, तां तुआकी मुश्किलां दा सामना करना पौंग, कि'यां कि उत्थै केई सारी चीजां हन। उन्हां गलाया, मेरा गलाना एह् ऐ कि जे कोई भ्राऽ मसीह कहलाई के शोशन करने आह्ला ऐ, जां लालची होए, जां मूर्ति पूजा करने आह्ला होए, जां जिसकी जान कुसै चीज पर होए, कन्नै अग्गें ओह् गलांदे हन जे कोई शराबी, कोई ठग, कोई चोर जां बदमाश, कन्नै ओह् गलांदे हन, "तुसां एहो जेह् कुसै कन्नै खाना निं खाना।" हुन इत्थै मान्यता एह् ऐ कि बंदा काफी जानकार ऐ, फिरी बी गलत चीजां करदा ऐ। जाहिर ऐ कि रूहानी वयस्क होने दे हर स्तर पर मसीह हैन, कन्नै असां एह् निं आखे करदे आं कि तुसां उन्हां लोकां गी अगले दर्जे तक उट्ठने च मदद निं करो। पर चलो, मसलन गलांदी आं कि कुसै 20 साल तक प्रचार करदे सुनेआ, कन्नै जां गलाई लो उन्हां मिगी 20 साल प्रचार करदे सुनेआ, तां उन्हां गी जानना चाहिदा ऐ कि तुसां मिगी 20 साल तक सुनेआ ऐ, फिरी बी निं समझे कि गप्पां मारना गलत ऐ, खास करियै दूजेआं दे बारे च बुरा गलाना। तां मेरे इक साथी इ'यां ही उन्हां 20 साल तक मिगी सुनेआ। हर बारी असां जिसलै मिलदे, ओह् बस कुसै दी बुराई करना चांह्दे। हुन में सीमावां तय करना चाह्न्नी आं, कि'यां कि जे नेईं करदी तां आपूं गी बचाई निं पांग। कि'यां कि जे में उस बंदे तो मन दी गल्ल आखी देआं जेह्ड़ा गप्पां कन्नै मेरी रूह च जैह्र भरदा ऐ, तां में जरूर कुसै जाल च फसगी। जां कुसै दी गल्ल मन्नी के कुसै बंदे गी इकदम गलत समझी लैना, कन्नै जो उ'न्नी गलाया ओह् शायद गलत होए, तां मिगी उं'दा सामना करना होंग। सारे गलाओ, "सामना।" नेईं, तुसां चों किन्ने लोकां गी सामना करना पसंद निं ऐ? ओके। तुसां गी सच्च आखां, में बी निं। मतलब, तुस शायद ओहो जेहा निं सोचदे, मिगी इत्थै तो ओहो जेहा करने च कोई दिक्कत हुंदी होंग, पर जिसलै इक कन्नै इक आह्ला रिश्ता होए, कन्नै तुसां जिस दी तरफ रैह्ना चांह्दे ओ, जानदे ओ, में नराज लोकां दे बिच निं रैह्ना चांह्दी। अक्सर जिसलै तुस कुसै दा सामना करदे ओ, तां अगले 3-4 दिन तक उसदे नखरे सैह्न करने आस्तै तुआकी त्यार रैह्ना पौंग। कन्नै असां चों केई उसगी टालने आस्तै, उसगी सुलझाने दी बजाए उन्हां गी दूर होने दी प्रार्थना करदे हन। तां फिरी मिगी सीमा तय करनी पौंदी ऐ। में गलानी आं, "जानदे ओ के तुसां कन्नै प्यार ऐ, तुं'दी दोस्ती पसंद ऐ, पर में तुसां गी ठेस पजाना निं चांह्दी, पर तुस हमेशा लोकां दियां गल्लां करदे ओ जेह्ड़ी स्हेई निं ऐ। प्रभु तुसां कन्नै एह् निं करवाना चांह्दे।" ओके? तां शायद ओह् नराज तां होई जंदे हन, भावनावां गी ठेस बी लगदी ऐ। इ'यां ई चलदा ऐ, कन्नै कुछ निं बदलदा। तां हुन मिगी सामना करने दे अगले स्तर पर जाना पौंदा ऐ। में तां गलांगी, जानदे ओ कि एह् इ'यां ई चलदा रेहा, तां में तुसां कन्नै हुन होर दोस्ती निं निभाई सकदी। हुन मेरी हद्दां गी मजबूत करना ऐ। जानदे ओ कैं? जरा सुनो, तुसां अप्पूं आस्तै जिम्मेदार ओ, अपने दिलै गी सेफ्टी आस्तै जिम्मेदार ओ। रूहानी कताब गलांदी ऐ, तुसां गी अपने दिलै दी रक्षा मेहनत कन्नै करनी ऐ, कि'यां कि उस कन्नै ई जीवन दी चीजां निकलदियां हन। तुसां गी दिल दी सुरक्षा करनी ऐ। अपनी जिंदगी च सरहद पर कंट्रोल होना चाहिदा ऐ। जानदे ओ, केई गल्लां हन जिन्हां गी असां नेईं करदे, पर जिन्हां गी करना चाहिदा ऐ, खास तौर पर जिसगी असां प्यार करदे आं। तुसां पता निं ध्यान दित्ता ऐ जां नेईं, पर यीशु सिद्धा गलाया ऐ। हुन चलदे आं गलतियां 2:11 पर। पौलुस गलाया, ओह् अप्पू दी पछाण दूजे उपदेशकां कन्नै कराए दा हा। ओह् अरसे तो घुम्मे दा हा, कन्नै आखर च ओह् दूजे उपदेशकां दे अग्गे आंदा ऐ। तां समझो, ओह् उन्हां गी बी चंगी तरह कन्नै निं जानदा। ओह् लोक काफी मशहूर हे, शायद तां तक उसदी प्रसिद्धि बी होए करदी ही, पर उत्थै उं'दा पूरा ग्रुप हा। कन्नै उन्हां चों इक, तां तुसां सोचदे होंग कि उस हालात च शायद उस पर एहो जेहा कुछ इस तरीके दा दबाव बनेआ होए, जानदे ओ कैं? झुकने दा दबाव, जिस तों ओह् कुसै तरीके तों दल च शामिल होई जाए। केई बारी असां बी करदे आं कुछ छोटे समझौते, जिन्हां चीजां गी साढ़ा दिल तां नेईं मनदा, कि'यां कि असां दल दा हिस्सा बनना चांह्दे आं। चलो भी, एहो जे मत बनो कि तुआकी मेरी गल्ल समझ ना आए, पर इत्थै दिक्खो, पर जिसलै में गलावां अंतकिया च आएगा, पौलुस गलांदा ऐ, तां में उसदे मूंह पर ओह्दा सामना कीता, ओह्दे बर्ताव दे कारण, कि'यां कि ओह् उत्थै दोशी मन्नेआ गेआ हा। इस आस्तै याकूब दी तरफ आन तो पैह्लां ओह् होर जातियां कन्नै खाया करदा हा, पर जिसलै ओह् यरूशलेम तो आए, तां खतना कीते होए लोकां दे डर दे मारे उन्हां कन्नै हटी गेआ, कन्नै किनारा करने लग्गेआ। ओह् इत्थै गलाया गेआ हा, "सुनो, पतरस, आम तौर पर तुसां होर जातियां कन्नै खांदे ओ, उन्हां कन्नै दोस्ती करदे ओ, और कि'यां कि जानदे ओ कि प्रभु दी इजाजत कन्नै ओह् आए हन, पर हुन तुंदे यरूशलेम तो खतना कीते होए लोक आए, तां तुसां इकदम उंदे कन्नै होई गे, कन्नै इंदे कन्नै जेहो जेहा बर्ताव तुस करदे ओ, ओहो जेहा हुन तुस नेईं करदे ओ।" कन्नै तां पौलुस उस हालात च आंदा ऐ, जेह्ड़ा कल्ला होया करदा हा। दूजे सारे लोक अरसे तो उपदेशक होए करदे हे, उंदी बड़ी प्रसिद्धि ही, कन्नै पौलुस पतरस ने मूंह दा सामना कीता, कन्नै फिरी गलाया, "तुंदा बर्ताव बुरा ऐ, ओह् ईश्वरीय नेईं हैन, तुंदे बर्ताव दा एह् तरीका स्हेई नेईं ऐ।" कन्नै तुस मजेदार गल्ल जानदे ओ, उंदे रिश्ते अरसे तक बने रेह्। असां गलाने दी इच्छा होई जानी चाहिदी ऐ, हालात दा सामना करदे होए इन्हां सारेआं च अपनी फिकर नेईं करनी चाहिदी ऐ। अक्सर असां गलांदे आं, "में तुसां गी दुखी नेईं दिक्खना चांह्दा," पर असल च तुस अप्पू गी दुखी नेईं दिक्खना चांह्दे, अप्पू गी नकारा नेईं जाना चांह्दे, अप्पू पर दोश दिक्खना नेईं चांह्दे। कोई तुसां पर नराज होए, तुस एहो जेहा नेईं चांह्दे, अग्गें आने आह्ली मुसीबतां गी झेलना नेईं चांह्दे। में बी कुछ गलांगी, पैह्लां में बी, खैर, परेशानी च तां हल्ली बी आं, पर पैह्लां ज्यादा परेशान ही, कन्नै में तां काफी ज्यादा जोड़-तोड़ कन्नै वश च रक्खने आह्ली ही। डेव कन्नै मेरे रिश्ते दे शुरू च केई सालां तक ओहो जेही रेही। में चालक कन्नै जालम प्यो दी सरपरस्ती च बड़ी होई ही। मेरा नजरिया सिर्फ इक हा, जेह्ड़ा मिगी चाहिदा हा, ओह् मिगी नेईं मिलदा हा। तां मिगी मर्जी पूरे होने तक में हर चीज कन्नै नराज रैंह्दी ही। कन्नै ओह् इस आस्तै कि'यां कि में ओही दिक्खेआ हा, कन्नै रिश्तेआं च ओही बर्ताव कीता हा। खास तौर पर ब्याह्ता संबंधां च बी ओहो जेहा ही रिश्ता, क्योंकि में ओही दिक्खेआ हा। हुन मेरे शौहर इक शांति पसंद मनुक्ख हे। जानदे ओ, उ'नें गी प्रभु दे वचनां दी जानकारी ही, मेरी कुछ समझ नेईं आंदा हा, उ'नें गी खरा मसूस हुंदा हा। जानदे ओ, मेरे कन्नै ब्याह् करने आह्ले हे, ओह् प्रभु तो इक बीवी देन दी प्रार्थना करदे हे, कोई एहो जेही जिसकी मदद चाहिदी ऐ। फिर में आई गेई। मिगी नेईं लगदा हा उ'नें गी मालूम हा कि मिगी किन्नी मदद चाहिदी, पर तौले ही ओह् उसदे बारे च सोचने लग्गेआ। में कुसै चीज च समझी गेआ। कन्नै जानदे ओ, साढ़े ब्याह् दे पैह्ले कुछ सालां च, मतलब, में काफी परेशान कीता हा। मतलब, में सच गलाना चांह्दी आं, जे मिगी कुछ नेईं मिलदा, जे डेव मिगी नराज करदा, केई बारी में 3 हफ्ते तक उन्हां कन्नै गल्ल नेईं करदी ही। इक अक्खर बी नेईं बोलदी ही। मतलब, में उसगी ठंडा करने च माहिर ही। छड़ो बी, तुआकी रवैया पता ही ऐ, कन्नै तुं'दे गी इसदा इलाज बी पता ऐ। ओह् कमरे च औंदा हा, कन्नै में कमरे तो बाह्र चली जंदी ही। तुं'दे की इलाज होंदा ऐ? असां राती जिसलै सोने आस्तै अपने कमरे जंदे, तां में गद्दे दे कोने पर लेटी जंदी। मिगी हत्थ निं लाना। कन्नै जानदे ओ केह्? ओह् बस एह् सब झेलदा गेआ, झेलदा गेआ, फिर झेलदा ही गेआ, झेलदा ही गेआ, झेलदा ही गेआ। फिर उ'न्नै कताब पढ़ी। नांऽ हा फिकर ऐ तां सामना करो। उसी मसूस होया कि प्रभु उसदे हत्थ च कताब दित्ती, कि'यां कि हुन वक्त हा मेरे आस्तै बड्डे होने दा। ओह् जानी चुकेआ हा कि जे उ'न्नै मेरा सामना नेईं कीता, तां ओह् ओहो जेहा कदें नेईं होंग। जिसलै तुं'दा कुसै एहो जे बंदे कन्नै रिश्ता होए जिसगी केई तरह दी लत्त होए, एह् ख्वाब चंगा लगदा ऐ कि स्वर्ग तो बिजली गिरगी कन्नै ओह् बदली जांग, पर सच्च तां एह् ऐ कि प्रभु तुं'दे स्हारे बी कुछ करना चांह्दे हन। तां हुन तुस जानदे ओ कि में हमेशा प्रचार करदी आं, असां निं बदलदे। तुसां रोज दे कम्मां तो लोकां च बदलाव निं लेई सकदे, पर इसदा मतलब एह् निं ऐ कि प्रभु तुसां गी सामना करने दी गलाइए तां तुस सामना करो। उन्हां गी सच्चा दस्सो, कन्नै फिरी नराजगी गी दूर करी देओ। आमीन। कन्नै फिरी डेव असल च मेरे आस्तै कताब लेआए। कन्नै उ'नें गलाया, "में दस्सना चाह्न्ना आं कि में एह् कताब पढ़ी ऐ। हुन में समझेआ कि मिगी तुं'दा सामना करना होग। असां दोऐ जानदे आं कि तुं'दा रवैया स्हेई नेईं ऐ। असां दोऐ जानदे आं कि तुस मेरी बेइज्जती करदे ओ, जेह्ड़ा गलत ऐ। असल च जे में तुं'दे बर्ताव दे हिसाब कन्नै अपने मर्द होने गी आंकदा, तां में काफी पैह्लें ही हार मन्नी चुकेआ होंदा। चंगा, हुन सुनो जरा।" इक दिन प्रभु मिगी आखेआ, काश। तुस अपने पादरी तो अद्धी इज्जत बी अपने शौहर गी करदी। तां में मनदी आं, हालत खराब ही, पर तुसां गी सच्च जरूर दसगी। जे उ'न्नै मेरा सामना निं कीता होंदा, तां में कदी बी निं बदलदी। कन्नै असां काफी इंतजार दे बाद गल्ल कीती। कन्नै उ'न्नै गलाया, "में शुरू तो ही जानना हा कि मेरे तो कुछ निं होंग, कि'यां कि तुसां च केई प्रॉब्लम हियां। तुस केई दुख कन्नै दर्द तो परेशान ही। जे में तुं'दे खलाफ जंदा पैह्ले 2, 3, 4 साल, तां तुस मिगी छड़ी जंदी। तां चीजां दा बी हर इक वक्त होंदा ऐ। सामना करने दा वक्त होंदा ऐ, सामना नेईं करने दा वक्त होंदा ऐ। कन्नै तुआकी प्रार्थना कन्नै इंतजार करना ऐ, पर जिसलै प्रभु दा कर्म दा आदेश आंदा ऐ, तां तुआकी कर्म ही करना ऐ।" में इत्थै कुसै दे घरै जाई के उत्थै कुछ करने दी गल्ल निं करै करदी आं। जानदे ओ यार, में अज्ज कुछ खुशखबरां सुनियां, कन्नै तुसां गी दसदी आं, साढ़े इस घर च कुछ बाउंड्रीज कन्नै बाड़े दी लोड़ ऐ। पर तुआकी केह् करना ऐ, एह् जरूर दसगी। जे तुआकी असल च मसूस होए कि प्रभु इसदा उपयोग करै करदे हन जां इक अरसे तो तुं'दे मन च भेजी गेई गल्ल गी कबूल करदे ओ, तां उं'दे मताबक ही करो। उन्हां ध्यान दिलाया, उन्हां गलाया, "में तुं'दा सामना करंग।" कन्नै हाली एह् गलाया करदा हा कि तुसें गी पसंद निं आंग। पर उन्हां गलाया, "जे में एहो जेहा नेईं करदा, तां में तुसां कन्नै ब्याहता निं रैंह्दे। जे में एह् निं करदा, तां में प्रभु दी आज्ञा निं मनदा, कि'यां कि उन्नै ही एह् गल्ल मेरे मनै च पाई।" कन्नै उसदे दौर च उसगी प्रभु दी आज्ञा मन्नने जि'यां लग्गेआ, कन्नै में निं बदलदी, तां ओह् परेशानी मेरी ही, उसदी निं। कन्नै में दस्सना चाह्न्नी आं, लड़ाई जोरां पर ही। मतलब, में तुं'दे गी सच्च आखे करदी आं, मेरे मन च बगावत ही, कन्नै हुन मेरे मन च यीशु हन। तुसां चो कोई समझे करदा ऐ कि में केह् गलाए करदी आं? मतलब, प्रभु तो प्यार हा, पर मेरे मन दा इक हिस्सा क्रूस पर निं चढ़ेआ हा, उसदा कोई अनुभव निं हा। कन्नै में दसदी आं कि मिगी मर्दां परेशान कीता हा, कन्नै में अप्पू कन्नै कसम खाई कि कोई मर्द हुन मिगी रस्ता निं दिखाई सकदा। कन्नै में फिरी आज्ञाकारी बीवी पढ़ी के बीवियां दे शौहर दे मताबक ढली जाना चाहिदा ऐ। कन्नै मेरा तां ढलने कन्नै दूर दूर दा बी रिश्ता निं हा, करना तां दूर रेहा। में कुसै आस्तै कैं बदलां, चाहे ओह् मेरे मताबक ढली जाए? कि तुस छोटे बच्चे गी असली दौरा पौंदे दिक्खेआ ऐ? मतलब, इक असली दौरा। खैर, में तुआकी कुछ दसदी आं। असां मनै च बी दौरा पाई सकदे आं। मेरा मतलब ऐ, साढ़े अंदर कुछ एहो जेहा होआ हा, जि'यां में सोचेआ हा कि में होर निं सेही सकदी, तां में फर्श पर लेटी गेई। कन्नै फर्नीचर दे पाए गी पकड़े होए। याद ऐ, में दस्सेआ हा, मतलब, मेरे मनै च भयानक लड़ाई ही। मेरा मन प्रभु दी आज्ञा मन्नना चांह्दा हा, पर मेरा दूआ हिस्सा इन्ना बगावती होई चुकेआ हा कि में इक अरसे तक ओहो जेही रेही। कन्नै मिगी याद ऐ कि में इक दिन अपने आफिस दे फर्श पर लेटी ही, कन्नै फर्नीचर दे पाए गी पकड़ी होए करदी ही, कन्नै उसी फड़ी के में जोरे-जोरे ने एह् गलाए करदी ही कि "ओ, please, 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 Prabhu, please, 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 तुं'दे गी मेरी मदद करनी ऐ।" मतलब, में उस कमरे च जाना चांह्दी ही जित्थै डेव हा, कन्नै कुसै चीज तो उसदा सर फोड़ी देना चांह्दी ही। मतलब, में उसदे बाल नोचना चांह्दी ही। सब तो बुरी गल्ल ही कि ओह् इकदम स्हेई हा। दस्सो, मेरी जगह अज्ज इत्थै कोई ऐ? पर दिक्खो, चंगी खबर एह् ऐ कि प्रभु दी दया कन्नै, कृपा कन्नै, कन्नै यकीन करो, उसदी काफी मात्रा च में प्रभु दे वचनां दी सीमा दे अंदर टिकी रेही। में प्रभु दे मताबक कम्म करना चांह्दी ही, पर अज्ज मेरी गल्ल पर ध्यान देओ, जि'यां में गलाया, ओह् मेरी सोच तो अलग हा। में प्रभु दे वचन च रैह्ना चांह्दी ही, पर मिगी कुसै दा सामना करना हा। हुन जे तुस इत्थै बेहे होए ओ, उन्हां लोकां दे बारे च सोचे करदे ओ जिंदा तुस मेरा मतलब ऐ, जीवन दे किसी बी हिस्से च तुं'दे गी उं'दा सामना करना ऐ। मिगी एह् शायद उगली देना चाहिदा ऐ, कन्नै में असल च पुच्छना चाह्न्नी आं कि तुआकी बी कुसै विशे पर सामना करने दी लोड़ ऐ। तुसां गी कुछ होर दसदी आं। मसीहा दी तरह जे असां कुछ निं करना ऐ, तां इक दूजे दी इज्जत करनी चाहिदी ऐ। उन्हां कन्नै स्हेई बर्ताव करना चाहिदा ऐ। लोकां दी हद्दां दा आदर करना ऐ। कन्नै में चंगी तरह सोची लित्ता ऐ कि में उन्हां लोकां कन्नै कोई रिश्ता निं रखगी जेह्ड़े मेरी इज्जत निं करदे। कन्नै में जानदी आं कि जीवन च चीजां गी असान रक्खने आस्तै मिगी लोकां दा अक्सर सामना करना होंग जेह्ड़ा मिगी खरा निं लगदा। एह् मेरे कन्नै तुसां कन्नै मजेदार निं होंग। कन्नै केई बारी मेरे प्यो नराज रैंह्दे हे जे में प्रार्थना निं करां तां। इस गल्ल पर बी में लड़खड़ाई जंदी ही कि हमेशा लड़ाई दे मैदान च रैह्ने दी वजह तो कुसै गी नराज करन तो हुन में कतरांदी ही। खास तौर पर जे कोई मेरा करीबी होए, जे दूर दा ऐ तां मिगी फर्क निं पौंदा हा, पर जे कन्नै रैह्ने आह्ला ही गुस्से च कन्नै लाल पीला होने लग्गे तां चंगा निं लगदा हा। तां मिगी भरोसे कन्नै ओह् करना होंग जेह्ड़ा में तुआके करने गी गलाया हा। कन्नै इक बारी फिरी कृपा घरै जाई के उत्थै अनेक चीजां गी चलाना शुरू ना करो। पर में सोची सकदी आं कि तुसां चों केइयां दे रिश्ते च अक्सर लोक तुं'दा फायदा उठाए करदे होंग। प्रभु जानदे हन, प्रभु तुसां कन्नै उसगी सुलझाना चांह्दा ऐ। तुसां चों केई लोक होंग जेह्ड़े दूजेआं दा फायदा उठांदे होंग। मिगी लगदा ऐ कि हुन वक्त आई गेआ ऐ कि सारे बड्डे ओह् कन्नै साकी ओह् करना ऐ जेह्ड़ा प्रभु असां कन्नै करवाना चांह्दे हन। आमीन। प्रभु तुसां गी चांह्दे हन इन्ना कि तुं'दी देख-रेख कन्नै सुरक्षा दी फिकर करदे हन। कन्नै ओह् सातों ओह् करवाना चांह्दे हन जेह्ड़ा ओह् चांह्दे हन कि अस करिए। आमीन। प्रभु तुं'दे ने इन्ना प्यार करदे हन कि तुं'दा ख्याल रक्खना कन्नै तुं'दी रक्षा करना चांह्दे हन। कन्नै इस कारण उन्हां साकी एह् सारियां सीमावां दित्तियां हन। एह् साढ़े आस्तै सुरक्षा दा दायरा ऐ, कन्नै साकी सिर्फ एह् सिक्खना ऐ कि साढ़ी सीमावां केह् हन, कन्नै प्रभु दी मदद कन्नै उं'दे अंदर रैह्न दी कोशिश करनी चाहिदी ऐ। असर निं पाने आह्ला। इस आस्तै में तुआके उत्साहित करना चांह्दी आं, एह् साधन प्राप्त करो, कन्नै सेफ्टी दायरे च रैह्ना सिक्खो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।